यहाँ पे मौका दिया जाएगा। तो जितने भी हमारे श्रोतागण हैं, इनसे अनुरोध है कि शांति के साथ बैठ जाएं। बैठ जाओ भाई। आमंत्रित किया गया है, जिनके नाम आप स्टेज पर पढ़ चुके हैं, सभी कलाकार हमारे बीच में पहुंच चुके हैं और एक एक करके आपके बीच में आते रहेंगे। आपसे अनुरोध है, सभी कलाकारों का आप हौसला अफजाई करते रहें। मूछ नहीं ते कुछ नहीं। तो हरियाणे की मूछें भी बड़ी मशहूर है। एक हरियाणे का आदमी दिल्ली में आ गया। दिल्ली में आए पाछे बड़ी बड़ी मूछ एक अंग्रेज के पसंद आ गई। अंग्रेज ने देख्या, वाओ, वंडरफुल आदमी। अंग्रेज अपणे कैमरे कुमरे लेकर उस धोरै पहुंच गए। बोले, "ब्लडी फूल हरियाणा।" बोले, "हाँ, बता के कह?" बोले, "तुम अपनी इन खूबसूरत मूछों को बेचेगा?" बोला, "ना, न्यू नी बिक्या करती मूछ।" उसने बेरा अक मूछ नहीं ते कुछ नहीं। फिर तेज था अगला, दिमाग काम कर गया। बोला, "अरे बेच दूं तो फायदे में, अंग्रेज सै, इसने क्यूकर बहका ले।" ईब गया अंग्रेज धोरै, बोला, "भाई मूछ बेच दूंगा, पर अलग अलग रेट होंगे।" बोले, "हाँ हाँ, तुम बताओ कितना पैसा लेगा?" बोले, "न्यू बता, न्यूंगली लेगा कि न्यूंगली?" बोले, "न्यून आली दे दे।" बोले, "न्यून आली कितने की है?" बोले, "या 200 की अर या 400 की।" इब उसने सोची अक यार, अंग्रेज महंगी चीज पसंद करे हैं। बोला, "400 वाली दो, बढ़िया वाली।" इब एक कमरे में गया, कैंची लेकर चार बाल काट ल्याया अर उनकै रबड़ घाल ली ऊपर अर आके दिखाए। बोला, "ले।" उसने देख्या, मूछ उसके मुंह पे न्यू की न्यू। बोला, "तुम ये क्या दे रहा है? हमने इस मूछ का सौदा किया है।" बोला, "जी, ये तो हमारा शोरूम है, माल तो हम गोडाउन से देते हैं।" तो ये जो पहली रागनी आपके बीच में होगी, ये तो एक शोरूम टाइप है सिर्फ, माल तो गोडाउन से आएगा। तो आपकी हंसी की इस फुहार के साथ हमारे बीच में हरियाणा के बड़े मशहूर कलाकार, को सोनिया न रोवे, को मोनिया न रोवे, रोवे। हंसने के लिए आज कोई तैयार नहीं है। आप 10% ऐसे लोग हो जो आज यहाँ हंसने के लिए आए हो। हंसना भूल गए लोग। एक गाम में गया मैं, एक बुढ़िया देहळिया में बैठी बैठी रोण लाग री, ठाडू ठाडू लाल आंख कर री। मैं बोल्या, "री ताई, क्यों रोवे है?" बोली, "रे भाई, के बताऊं, ठाली बैठी थी, सोचा थोड़ा रो ए ल्यूं।" ठाली टाइम में भी रोण की सोचेंगे, हंसण की कोई नहीं सोचता। दूसरी बात, हरियाणे का आदमी बड़ा हाजिर जवाब है, टाइम नहीं है किसी के पास भी। बड़े राजे महाराजे हुए, उनने बढ़िया तै बढ़िया चीज दान करी, लेकिन टाइम उनने भी दान नहीं करया। इब मैं आऊं था जब एक आदमी साइकिल पर चढ़्या होया नहीं था, साइकिल गेल ले रह्या, भाज्या भाज्या आण लाग रह्या। मैं बोला, "भाई साहब रुकिए।" बोला, "क्यों भाई, रुकण का टाइम होता तो साइकिल पर ना चढ़ लेता।" टाइम नहीं है किसी के पास। एक हरियाणे का आदमी रेलवे स्टेशन पर खड़्या, उस तै जाके कहण लागे, बोला, "भाई साहब, के टाइम हो गया?" "अक क्यों, रेल तले कट के मरेगा?" जणु रेल कटण के काम आवै, और किसे काम आती है नहीं। एक नै आके पूछी स्टेशन मास्टर तै, बोला, "जी, 10:45 आली गाड़ी कै बजे आओगी?" उसने बता दिया, "10 बज के 45 मिनट पै आओगी।" है बोला, "सुसरे रोज टाइम बदल दे हैं।" ये तो थे हरियाणे के मर्द। और जो हरियाणे की औरतें हैं, वे और भी हाजिर जवाब हैं। एक हरियाणे की औरत का तलाक का मुकदमा था। कोशिश ये रहती है कि तलाक ना हो। जो जज थी, सौभाग्य से या दुर्भाग्य से, वो भी महिला ए थी। उस महिला जज ने सवाल किया हरियाणे की औरत से कि आप अपने पति के साथ क्यों नहीं रहना चाहती? अक एक हफ्ता तू रह के देख ले। तो हाजिर जवाबी हमारे खून में है, इस बात को हम मानते हैं। आप पूरी तरह से हंस के फ्रेश हो चुके हो। के हाजिर जवाबी बड़ी मशहूर है। साथ साथ एक बात और भी है, हरियाणे का आदमी कदे भी भीख नहीं मांगता पाओगा। हम इतने सर्वमानी हैं, स्वाभिमानी हैं, कभी भीख नहीं मांगते। और असली बात या है, अगले नै मांगणी ए नहीं आवै। एक चल्या गया था घर तै रोळा झगड़ा करके भीख मांगण। इब गया एक घर में, जाके बोल्या, घंटी बजाई, एक बाबूजी लिकड़ के आया टाई वाला। उस टाई वाले नै आके कह्या के पत्नी नहीं है? बोल्या, रे पत्नी तो मैं अपणी ए छोड़े फिरूं हूँ, तू कुछ खाण पीण का हो तो वो लिया। बोल्या, खाणे पीणे का भी नहीं है? बोल्या, फेर क्यूँ टाई लाए खड़्या है, आजा मेरी गेल्या। तो एक न्यू है, दो यूपी के और एक हरियाणे का, भीख मांगणे के लिए घर में गए। पहला यूपी का बोल्या, घालिए री माई। दूसरा बोल्या, जियो तेरे भतीजे भाई। इब हरियाणे आला फंस गया, तू के कहेगा? तुकबंदी पूरी करणी, सुर से सुर, बात से बात मिलाणी। सोच्या यार, के करणा चाहिए। उन दोनुआं की भी बात जोड़ ली अर एक बात अपणी भी फिट कर ली। तीनूं मिला के बोल्या, घालिए री माई, जियो तेरे भतीजे भाई, अर बाहर आके देख खड़े तेरे तीन जमाई। तो इतनी हाजिर जवाबी है, आखिर तक लड़ते हैं वो। इसके बाद दिन में तो मांगी भीख, इब रात नै सोण की प्रॉब्लम। एक घर में जाके घंटी बजाई, एक आदमी लिकड़ के आया, बोल्या, जी इस तरह से घर से भाग्या होया हूँ, रात को रुकणा था। बोल्या, जाओ जाओ, हम नहीं रख सकते आपको, ये बहू बेटियों का घर है। दूसरे घर में गया, दूसरे तै कही, जी इस तरह से हूँ, रख ल्यो रात नै। बोल्या, हम नहीं रख सकते आपको, ये बहू बेटियों का घर है। जिस घर में जाइयो, ये जवाब मिल रहा है। एक घर में घंटी बजा के जाते न्यू बोल्या हरियाणे का आदमी, अक जी यो बहू बेटियां का घर है के? बोल्या, हाँ सै, तन्नै के है? बोल्या, जी रात काटणी थी। तो हाजिर जवाबी आखिर तक है। अपणा खास ट्रेडमार्क है हम्बे। कोई बात हो ल्यो, हम्बे। हम्बे तो हरियाणे का आदमी पिछाणै है, यूपी के आदमी है, हाँ जी और ना जी में जवाब देते हैं। एक यूपी का आदमी हरियाणे में आया, आके देख्या माहौल सा, जिसनै देखै वो हम्बे। कुछ बात, रोटी खाई? हम्बे। पढ़ण गया था? हम्बे। हम्बे हम्बे में एक आदमी नै हरियाणे के नै हाँ जी में जवाब दे दिया कि हाँ जी। बोल्या, रे सब तो हम्बे हम्बे कहवैं, अर तू हरियाणा का होते हुए हाँ जी कह रहा है। बोल्या, जी और तो सब अनपढ़ हैं। बोल्या, तू पढ़्या लिख्या है? बोल्या, हम्बे। तो ये हाजिर जवाबी का तालमेल है। कविताई बणती है अपणी, ये हमारे रागणी कलाकार भी गाते हैं कविताई। एक कविता बणाई आपके लिए। इब जिस तरह तै न्यू सोच ल्यो तम, आड़ै एक गिलास धर्या है, वो गिलास पड़ते फूटैगा, वो तो कांच का है, थारे मुंह तै के आवाज आवैगी? ए ले भाई, यू फिल्म आळा खड़्या खड़्या पड़ ज्या, तो तम के कहोगे? ए ले भाई। तो इस ओ ले भाई के ऊपर एक कविता है, ध्यान से सुणिए। एक चौधरी नै हळ जोड़णा था मुंह अंधेरे, वो उठ ग्या सुबेरे सुबेरे। उठते करया करै था धूम्रपान, हुक्के पै गया उसका ध्यान। चिलम भर ली, हुक्के पै धर ली, घूंट मारी, देख्या के आवाज नी आ री। बोल्या, ओ ले भाई, नै रुक री सै सारी। चौधरी था चातर, नै नै खोलण खातर धरती में मार्या हाथ, किस्मत नै दिया साथ, उसनै एक डीकड़ा पा ग्या। चिलम तार के डीकड़ा नै में गोया, बोल्या, ओ ले भाई, यो के होया? भाग फूट ग्या, डीकड़ा में टूट ग्या। बोल्या, ओ ले भाई, सारा ए काम खूट ग्या। जल्दी में काम करया गया, उठ्या तो चिलम पै पैर धरया गया, चिलम भी टूट गी। बोल्या, ओ ले भाई, किस्मत फूट गी। हळ कांधे पै टेक, हाळी का बणा लिया भेस, गाम तै लिकड़ते लाग्या सीळी हवा का झोंका, खेस ओढ़ण लाग्या, वो भी दे ग्या धोखा। उसकी बहू नै खेस आळी खूंटी पर रात नै अपणी घाघरी टांग दी थी। अंधेरे में वा ए ले ली साथ, ओढ़ण लाग्या, सिर में के लिकड़ ग्या। बोल्या, ओ ले भाई, सारा ए काम बिगड़ ग्या। सारे काम गलत हो रहे थे बारी बारी। फेर करी उसनै हळ जोड़ण की त्यारी। एक बैल तो जुएं तळै आया, दूसरा नी आया। बोल्या, रे खसम तन्नै भी क्यूँ खाया? रोशनी सी हुई जब बात का तोल पाया, एक बैल की जगह एक गां खोल ल्याया। बोल्या, ओ ले भाई। इब चौधरी के साथ होया सो होया। सुणो घर में चौधरण का हाल, तड़के तड़क उठते उसकी गेल भी होया कमाल। बाल्टी धो के, स्यानी बे के, धार काढण बैठ गी, अर जब थण नी पाए तो उसके तले कै हट गी। दीवा ला के दे।